माता पार्वती सज्ञान हो। जवान, अउ ओकर एके ठन कामना हे, जन्म के लक्ष्य का हे? शिव ला पति रूप में पाना। तपस्या चालू कर दिस। अउ जब पार्वती तपस्या में बइठे हे, त उही समय, अरे तारकासुर, तारकासुर, अरे बड़ा अत्याचारी, बड़ा अत्याचारी। नाहकन दे। बाजा के मारे एती ओती कूद दिही त गड़बड़ हो। तारकासुर दोकहा निकलिस हे। देवता मन ला कुदाय वो, देवता मन के घर भीतरी खुसरे ल धरे। देवता मन कहा जान कइसे करा, इंद्र के वज्र ह काम नी करे, नी मारे ल सकिन कोई, ब्रह्मा कर गिन सब देवता। त्राहिमाम, ब्रह्मा जी कथे काय, तारकासुर ला मार ना दादा। ब्रह्मा कथे मैं नी सकों, काबर? मोर हाथ में ओकर काल नइ हे। त विष्णु ल कह दे ना, विष्णु तक नी मार सके, न शंकर नी मार सके। देवता मन कथे त हमन मरन, कोनो नी मार सके त एको झन तो हही मारने वाला। तब बताइस ब्रह्मा, शंकर के पुत्र के हाथों तारका का जी मरण होगा। देवता मन कथे, तारका का मरण होगा, अभी हमन ल मरण होगा। ओकर तो घर वाली नइ हे, त कहाँ गुड्डू आही भइया, का हे? सती मरिस तहान शंकर तपस्या म बइठ गे। अउ तारकासुर ल ओकर लइका मारही कि ब्रह्मा वरदान दे दिस। देवता मन कथे, तब कइसे करन? ब्रह्मा कथे, एके ठन रद्दा हे। का रद्दा? शंकर ल डोलाव अउ बिहाव ल कराव अउ ओकर गुड्डू ल लाव। अब गुड्डू आही त मारही। देवता मन कथे, ते जाबे का फलाना शंकर भगवान ल डोलाय बर? ओ देवता कथे, मोला मरना हे। जे जही डोलाय बर ते मरही। बोलो शंकर भगवान की जय हो। त आखिरी में कामदेव देवता ल बैठक में बलाइन, कामदेव मीटिंग में, कामदेव मीटिंग में आइस अउ बला लीन अउ कस के फुलो दिन। कन्हो आदमी ला आवेदन पत्र देना हे नहीं, त पहिली ओला कस के फुलोय लागथे। आप हमारे गांव के बारे में आपने ऐसा किया, वैसा किया, ओकर बाद आवेदन ला धरा दे। बोलो दुर्गा मैया की जय हो। कामदेव ल कस के फुलो दिन। कामदेव अपन मुंह से कहि दिस का, मेरे लायक कोई सेवा है तो बताइए। देवता मन कथे, एके ठन हे, बोलो ना। शंकर भगवान ला डोला दे, ओकर तपस्या ला हला दे, भंग कर दे। उसमें तो मैं मर जाऊंगा का? ओकर सेती तो तोला बलाए हन मरे बर। अब ते जबान करे हा। कामदेव कथे, ले ठीक, अपने लिए तो सब जीते हैं, दुनिया के लिए जो अपने प्राण को सौंप दे, उसका जीवन धन्य। मैं तैयार। ओकर घरवाली अब्बड़ रोय, ते कार चाटे साइन करत होबे का? शंकर भगवान के तपस्या ल भंग करे ल जाहूं का? लेस दिही, लेस। ओ देवता मन के का हे, अपन उल्लू सीधा करे बर तोला बलि के बकरा। कामदेव कथे, रति, मैं वचन दे चुका हूं, मुझे जाना हो। अउ सही में कामदेव शंकर के समाधि ला डोला दिस। जाग गे। तीसरा नेत्र खुलिस, अग्नि के ज्वाला, कामदेव जल के, जल के, जल के। तुमन ला जादा लइची दाना देवाहूं रे। हर हर महादेव। जल के राख। रति अइस अउ रोय, बोला, एकर दोष नइ हे, एला भड़का के भेजे हे, मोर पति लहुटा दे। शंकर कथे, रति, तोर पति के शरीर जल के राख देहे रति, ते जिया देतेंव रति, देहेच नइ हे बेटी। बोलो नंदी बाबा की जय हो। अगले जनम में तोर मिलन होही, बोलो शंकर भगवान की जय हो। बस उही बेरा शंकर जागे हे, देवता मन कथे इहिच मौका हे। अभी असन में जागे हुए हे, चलो पूछो बिहाव करबे का? बगल वाला देवता कथे, तोला मरना हे का? एक झन ल इद्दे लेसे हे, एक झन ल इद्दे लेसे हे, अउ बरोबर जुड़ाय नइ हे। पहिली ओला ठंडा करो, तब शादी गोठ करहूं। शंकर भगवान जला के राख कर दिस अउ स्वयं भभूति चुपरे बइठे राख। बोलो शंकर भगवान की जय हो। मसान गड्ढा के राख ल चुपरथे नी, चुपरथे ते कहाँ के राख हे? चूल्हा वाला राख नो हे, मसान गड्ढा के राख हे, लेसे वाला। तेला शिव जी चुपरथे। काबर? दुनिया ल बताथे, अंत गति तोरो उही होही। ए दुनिया म जे आही, ते सब आखिरी मसान गड्ढा में जाही। तुहरो गांव के जाही, हमरो गांव के जाही, इकरो गांव के जाही। एके जगह जाही नी। तुहरो गांव के मरही मसाने गड्ढा जाही, हमरो गांव के मरही मसान। मतलब पूरा दुनिया के ठिकाना आखिरी एके ठन हे। का? मसान गड्ढा। ओकरे सेती गाना बना हे। तहूँ ल जाना, महूँ ल जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ल जाना, महूँ ल जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ल जाना, महूँ ल जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ल जाना, महूँ ल जाना, एके ठउर में जाना हे। जाना हे जम के दुआरी मा, सबला जाना हे। जाना हे जम के दुआरी मा, सबला जाना हे। जाना हे जम के दुआरी मा, सबला जाना हे। जाना हे जम के दुआरी मा, सबला जाना हे। बोलो शंकर भगवान की जय हो। भोलेनाथ ल मनाए बर ब्रह्मा विष्णु ल साथ ले सब देवता पहुंचिन कैलाश। कैलाशपति के कस के वंदना करिन। नारायण अउ ब्रह्मा जी ला देख, विष्णु ला देख, सब देवता ला देख, भोलेनाथ पूछे लग गे, कइसे आगमन होहे? तब विष्णु जी बड़ा सरल तरीका से पेश करिन बात ला। सब लइका मन के इच्छा हे प्रभु, लइका मन के एक ठन इच्छा हे। शंकर जी कथे, का इच्छा हे? ददा के बिहाव देखबो कथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। निज नयनन देखै चाहै नाथ तुम्हार विवाह। सकल सुरन की इच्छा हे, सब लइका मन की इच्छा हे ददा के बिहाव देखे। जइसे शादी के बात सुनिस, शंकर जी नकार दिस, नहीं, मोला शादी झमेला म नी फंसना। काबर? एक घांव ले दे ले दे उबरे हों। सती मरिस त शंकर पगला गे रिहिस। सती के मरहा मुर्दा ल धरे धरे शंकर भगवान किंजरत रहय दिन अउ रात। सती, सती, ले दे ले दे उबरे। शंकर कथे, ना, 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 मोला दूसरा शादी नहीं करना। तब पाछू देवता मन खड़े हे, ते मन चिल्लइन, तोर शादी के जरूरी तोला नहीं हे गा, तोर शादी के जरूरी हमन ला हे। शंकर भगवान कथे, कोन हे रे? मोर शादी से तोला का बेनिफिट हे? शादी मोर होही, तोला का फायदा? तब पाछू के देवता मन कथे, ते शादी करबे त गुड्डू आही, अउ गुड्डू आही त वो दोकहा मारही तारकासुर। तब हमन जीबो बने। तोर पुत्र के हा तारक के काल हे, बिहा कर ले भोला, मान जाहो। तोर सौख नइ हे तेला जानत हँव, हमर जी बचाए बर बिहा कर ले भोला, सब देवता पाँव परत हन तोला। शंकर जी कथे, ले का होही, ठीक हे किहिस भोला, शादी बर तैयार, लेकिन एक शर्त। का शर्त? मैं छोकरी देखे ल नी जाँव, न मैं चार आना खर्चा नी करँव। काबर? मोला जरूरी नइ हे, तुमला जरूरी हे। सब खर्चा तुँहर, छोकरी देखई तुँहर, मड़वा गड़ई तुँहर, तेल हरदी तुँहर, भंडारा तको तुँहर। हम केवल दूल्हा भर बनबो। ठीक हे? देवता मन कथे, ओतकीच ल हाँ कहि दे ददा, हमन चंदा बरार करबो कि फेर तोर शादी ल करबो। भोलेनाथ तैयार। अब मीटिंग सकलाइन देवता मन, बेटा के बिहाव करबे, सबले पहिली समस्या का हे? छोकरी खोजई। छोकरी खोजबे नी, त शादी करबे, बिकट पेट्रोल सिराथे। छोकरी खोजई निमान से, त लेदे लेदे मिलथे कई झन मन ला, हाँ, खाली पेट्रोल भरवा भरवा। काबर? जादा देखा सुनी हो गे हे आजकल। पहिली कहाँ जादा? तुमन गेट बनाहू का रे? वो टेंट वाला के गेट केहे ल धरे हे। ए बेटा, हाँ, चुपचाप रहो बेटा, मड़वा के बेर बलाबो रे। बोला दुर्गा मैया की जय हो। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, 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 तेरे चरणों में प्रणाम। बोलो राजा रामचंद्र की जय हो। विचित्र माया भगवान के। शंकर के लिए छोकरी खोजना हे, त एकर पता जादा कोन ला हे? सब देवता कथे टुनटुनी वाला बुलाया जाए, वो पक्का छोकरी बताही। नारायण नारायण टुनुन टुनुन, ओ आगे। देवता मन कथे, ओ बने नाचत हे, मोला निक लागे का। बोलो दुर्गा मैया की जय हो। भगवान के लीला देख, शंकर भगवान बर लड़की पूछिन कोन ला? नारद मुनि ला। त नारद मुनि बताइस, एती ओती मत जा, ओकरेच बर तपस्या करत भोला ल पति रूप में। हिमांचल घर जाव अउ नरियर फोर के आ। देवता मन कथे, नारद गिस त, ये बताइस तेमे एकदम सट ले जाके नरियर मत फोरो भइया, कई घांव एकर सब गड़बड़ सड़बड़ होथे। त कइसे? पहिली परीक्षा ले लो, वो छोकरी हा लायक हे कि लायक नहीं। त कोन जाही परीक्षा ले? दाढ़ी वाला मन ला भेजिस, सात झन साधु परगट। नोनी, नोनी, नोनी रे, ओला जगाइस, पार्वती जाग गे। देखिस त सात झन साधु, पाँव परत, बाबा, खुश रह बेटी, ते अब्बड़ सुंदर दिखत हस बेटी, राजा के बेटी सही। काकर बेटी अस? मैं राजा हिमांचल के बेटी हूँ। त ते अतका बड़ राजा के बेटी, ते काबर तपस्या करत हस, खाना पीना ल छोड़ के, काबर तोर चेहरा सिखाला चेपटी चापटा करत हस? का चाहिए? त सातों झन महात्मा ल बताइस, मैं शंकर भोला ल पति रूप में पाए बर तप करत हूँ बाबा। डोकरा मन कथे, तोला का होगे नोनी? बने असन छोकरा बर तप करते त बढ़िया रही। ते अइसे छोकरा ल पाहूं कहिके तपस्या करा, ना घर हे ना दुवार, ना खेती हे ना खार, ना कपड़ा हे ना लत्ता, अउ सांप अउ बिच्छू, राख अउ भभूत। बोलो दुर्गा मैया की जय हो। ता वो बजाथे तेकर सेती मोला अइसे होगे, अइसे होगे। बोलो शंकर भगवान की जय हो। भगवान के लीला देख, पार्वती ला परीक्षा लीन, त पार्वती का किहिस, हे संत महाराज, मोर आघू में मोर भोला के अपमान मत करो। ओकर मोर जोड़ी कइसे हे पता हे? जनम जनम ते रगड़ हमारी, बरौं शंभुनथ रहौं कुंवारी। यदि ये जनम में भोला मोला पति रूप में नी मिलही, मैं कुंवारी बुढ़ा जाहूं, फेर दूसरा संग शादी नहीं करहूं। मोर जनम जनम के जोड़ी। हाँ? खुश होगे महात्मा मन। ते चिंता मत कर बेटी, हम तोर परीक्षा ले ला आए रहेन। अब ते तपस्या मत कर, राजमहल जा। भोलेनाथ बर तोला मांगे ल हमी मन आवत। छोकरी खुश होगे। हाँ। राजा हिमांचल कर दाढ़ी वाला बाबा जी मन गिन। शिव जी के फलदान कोन करिन? सप्त ऋषि। शादी के तारीख कोन बांधिस? सप्त ऋषि। चट मंगनी पट बिहाव। ओ, तारीख धरा गे दाई, देवता मन ला संसो होगे। बइठका करो जल्दी, अब काम ला नेमो भैया, ये तो ज्यादा दिन नहीं हे गो। ते कारड बांटे ल जाबे, ते साग ले ल जाबे, ते पताल ले ल जाबे, अइसे सब झन ला बांटी। भंडारा के व्यवस्था तोर, मंच व्यवस्था तोर, लुगरा कपड़ा तोर, खाना खर्च सब पटा। शंकर जी के मड़वा गड़िस कैलाश। तै शादी करे बर करबे भोला। पूछथे देवता मन, कइसने बनाना हे तोर पंडाल ला बता। का मड़वा गड़ियाबे गा, तै मोला बता देना। ए! का मड़वा गड़ियाबे गा, तै मोला बता देना। का मड़वा गड़ियाबे गा, तै मोला बता देना। का मड़वा गड़ियाबे गा, तै मोला बता देना। तोर देश में बांस अउ लकड़ी, तोर देश में बांस अउ लकड़ी, मोर देश कछु नहीं, रखा ला बता भाई। मोर देश कछु नहीं, तोला काला बतावंव भाई। मोर देश कछु नहीं गा, काला बतावंव भाई। मोर देश कछु नहीं, तोला काला बतावंव भाई। अजगर सांप के खंभा गड़ाहूं, अजगर सांप के खंभा गड़ाहूं, अजगर सांप के खंभा गड़ाहूं, अजगर सांप के खंभा गड़ाहूं। भूमि सांप के छज्जा हो, तोर मड़वा के शोभा दे। भूमि सांप के छज्जा हो, तोर मड़वा के शोभा दे। भूमि सांप के छज्जा हो, मड़वा के शोभा दे। भूमि सांप के छज्जा हो, तोर मड़वा के शोभा दे। तैं शादी करे बर करबे भोला, शादी करे बर करबे भोला, का गहना मंगवाबे गा, मोला बता दे भोला। का गहना मंगवाबे गा, मोला बता दे भोला। का गहना मंगवाबे गा, मोला बता दे भोला। का मड़वा बनवाबे गा, मोला बता दे भोला। तोर देश में सोना चांदी, तोर देश में सोना चांदी, मोर देश कछु नहीं, तोला बतावंव भाई। मोर देश कछु नहीं, तोला बता दे भाई। पिटपिटी सांप के ऐंठी बना, पिटपिटी सांप के ऐंठी बना, डोमी सांप के सुर्रा हो, तोला काला बतावंव भाई। ओ डोमी सांप के सुर्रा हो, तोला काला बतावंव भाई। नागिन सांप के सुर्रा हो, काला बतावंव भाई। शंकर भगवान ला पूछिन देवता मन, कइसे टाइप के सजाए जाए मड़वा ला, खूंटा काबर? शंकर जी कथे, अजगर सांप ला खड़े कर दो, बड़े बड़े खंभा बन जाही, हमर घर लकड़ी फाटा नहीं हे। डोमी सांप मन ला अइसे छतरा दो, छइहां बन जाही। अउ गहना जोरा म काय लेगबो दुल्हिन बर, पिटपिटी सांप के ऐंठी बना दो, अउ नागिन सांप के सुर्रा। देवता मन कथे, "एला मत पूछो भइया, ये जग जा कहा। तुमन अपन हिसाब से व्यवस्था करो, एला काला पूछथो, ये दूल्हा बर बनही, बाकी सब।" सजइन कैलाश ला लक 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 लक, कैलाशपुरी सज गे। आज शिव जी के शादी, शंकर भगवान ला निकालिन मड़वा में, अउ बइठारिन, हाँ, बाजा बाजत हे, हल्दी के रसम चालू होगे। बोलो शंकर भगवान की जय हो। हर बार पार्वती माता, कभू सती, कभू भवानी, कभू उमा, अंबिका, जनम लेते जाय। अब ये जे घांव जनम ले ते घांव शंकर जी के शादी होते जाय। हाँ, मड़वा के बात, वो तो बाजा बाजही तहन बउराय के चालू हो जाथे शादी घर में वो, हाँ? देखत रही अंते अउ रेंगत रही अंते। झपा जाय। हाँ? जग जी के जग जग के मड़वा घर के। वो तो बाजा चालू होही नहीं, वो हरदी पिसइया मन लोढ़ा ल मिला दे रथे वो। न, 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 न। बाजा मिल जाही लोढ़ा। ता अइसे शादी के लहर कतेल चढ़ी गे, कतेल चढ़ी गे हो देवर नारायण, ओ देवर नारायण, हाथ में कनकन बाबू माथे में। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर के कैलाश में जब शिव जी ल हल्दी लगाबो कहिके थारी थारी पीसे रथे, अइसे कर देनी। अउ बेटी घर मड़वा गड़िस, ते रोवइच बुता हे दाई हो, बेटी के शादी में। तेल हरदी चढ़ाय के चालू करथे, तेकर ले चालू हो जाथे रोवई ह। सियनहिन मन ला देख लेबे। अइसे अछरा दे रथे नी, अइसे मुड़ी मो। अब्बड़ रोथे। इहिंचो सात तेल चढ़ाथे, उहिंचो सात तेल, त इहाँ हरदी चुपराथे। कहाँ? पार्वती के मइके। अब शंकर भोला कल्याणी, शंकर जी के दिखाए, हरदी कइसे करूँ? चुपरा। तुमन ला चुपराना हे ना, बखरी दहन गोबरइया म राखे। ओला ला। अउ जतका बुक एक बुक। इलेटर, त दूल्हा मन भी त ज्यादा जबरदस्ती करहू त cancel कर दूंगा का। शादी ल cancel कर दूंगा का। देवता मन कथे, ओ जेला चुपराय ल कथे, तेला चुपरा। ओला शादी कराना जरूरी हे। ओ काला चुपराय ल कहा, तिही ल चुपरा। का करे? राख ला धरे अउ एक तेला चढ़ी, काला रे कथे ल कथस राख ला। अस बुकई बुकिन, भूत हस शंकर। नौहइन खोरइन, हाँ। मड़वा तक नाचथे, नाचथे नी? तुंहर दहन नाचथे नी वो? शादी में हमरो दहन नाचथे, झगरा खोत ले। हाँ, वो तो जे दिन मड़वा रही, ते दिन घर वाला ल कोचकत रथे सांझ किन। व्यवस्था हे नी कि ता, अउ जिकर घर मड़वा में व्यवस्था रही नी, जग्गा नी धरे नचइया के मारे। अउ व्यवस्था नी रही त वो नाचे ल जात रही, तेला वो लहुटा देथे। काला जाबे भैया, कुछ नहीं है कथे। कुछ नहीं है। त व्यवस्था रही त नाचबे, अउ कुछ नहीं है त काला नाचहूँ सरही। त आज के आदमी खुशी में कम, नशा में ज्यादा नाचथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर जी नचइन त राम धरे धनुष, लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर भाई निकल गे हनुमान हो अमरैया। बनेच नचा देथा तब। झचका झचका। नचइया मन तक उसने करथे, जिग जिग जिग, जिग जिग जिग। होय मोहरिया की देथे। हाँ। पहिली भजन कीर्तन गाय दाई, आजकल मड़वा म भजन कीर्तन ला नी सुहाय। अच्छा मड़वा नाचत रही ए साल, तेकर घर जाबे ते। कस के मड़वा नाचत रही, तेकर बीच में जाबे अउ कबे, "श्री राम जय राम।" एला मंदिर डहन लेगो त रे कही। पूरा रंग झाझर माते रथे ते। बोलो भागवत भगवान की जय हो। हमरो डहन नाचथे, ठाड़ ददरिया ए, त करे मुखारी फेंकेला झील में। आधा रात के मुखारी करथे। त पोहा वोहा कहींच नहीं है। तोर कुरता ला दे देते राजा, रचाहूं नील में हो। तेंदू टीप में कथे, हमर डहन, तेंदू टीप में, त तेंदू खाल्हे में रही वो। अउ तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में कर। त ओला भियां नी मिलत हे धोखा। अइसे अइसे त नचइया हे, अउ अइसे अइसे गवइया। इहिंचो अरन बरन के नचइया मन नाचिन अउ गइन। अब शंकर जी ला तैयार करिन दुल्हा पोशाक। अरन बरन के सिलवा हे देवता मन, देवता मन करत हे भोलेनाथ के शादी ला। शंकर ला कोई शौक नहीं। अस शेरवानी बिचिस, लक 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 लक, हीरा मोती मूंगा जड़ा। ढेड़हा निकालिस झपोली ले। भोला, अब तैयार करहूं तोला। शंकर जी कथे, "काय?" "तोर शेरवानी।" शंकर जी भड़क गे, "मोला एको दिन बंगाली पहिनत देखे कि पैजामा पहिनत देखे? हटा तोर कपड़ा लत्ता।" मोर बाघम्बर ए, सर्व सिंगार बाघम्बर। सुतत रहे का बेटी? उदिन कथे। मत सुत बेटी। बोला दुर्गा मैया की जय हो। आज देख भोलेनाथ बाघम्बर धारी, ढेड़हा ल साफ कहि दिस शंकर जी। तोला का तैयार होना हे, ते अपन सिंगार कर, मैं संभर जाहूं, ते नी सकस कि मोला संभराए ला कोई दूसरा नी सके। तुम तुम्हर मेकअप करो, मोला दूल्हा बनना हे, मैं संभर जाहूं। जटा मुकुट सिर मौर बनाए, जटा ला मुकुट के आकार दिस, ओकर बाद मौर, त मौर में का रथे? आंसू। अइसे ओरमे रथे नी, आपके मन नी जाने, मैं बतात। पहिली के मौर कइसे रहय पता हे? जुन्ना मन पहिने। ये आंसू ए, मौर के झाला बंधाए के बाद टमड़ौल होगे जी वाला होय, नी दिखे। ढेड़हा अउ ढेड़हिन मन रेंगाय, अउ ढेड़हा ढेड़हिन नइ हे, पहिली के दूल्हा कइसे करे? इसने देखे हो, ई मौर ला देख के गाना बना हे पिक्चर वाला। ई मौर ला, चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा, चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना, सेहरा सजा के रखना, सेहरा सजा के रखना। लेने तुझे वो गोरी आएंगे तेरे सजना, चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना। चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना। बोलो शंकर भगवान की जय हो। जटा सिर मौर बनाए बर, अब आंसू बर सांप मन ला खोंचत गिस भोले बाबा। पिटपिटी सांप ला खोंच दिस, ढोंढ़िया सांप ला खोंच दिस, मुसलेड़ी सांप ला खोंच दिस, ओमन सब आंसू बर। केकरा बिच्छी ल धरिस अउ दू ठन डाढ़ा में अइसे जाओ, अइसे करत रहय ओमन। ओकर कान के कुंडल के बिच्छी कारा हो, खाल्हे धान अइसे। सांपेच के कड़ा, सांपेच के बाजूबंद, सांपेच के हार, सांपेच के हृदयाभूषण। अपन शरीर में पूरा सांपे सांप ला लादत। अब बाघम्बर ला लपेटिस, त खर्री हे बघवा खर्री। लपेट के अइसे खोंचे, त गांठ नी परे, छूट दे। अउ सोंड़िया सांप ला धरिस, आ तो रे बेल्ट बनबे कि। अइसे लपेटिस, अउ पूछी ल अइसे गुरमेट के खोंच दिस, अउ सोंड़िया के मुड़ी अइसे बेल्ट सही रहे रहा। अउ राख ला बुकई होगे, बड़ा खतरनाक। देवता मन बरात जाना हे कहिके, हैंडसम बन के आई, एकदम फेयर एंड हैंडसम लगा के। बोलो शंकर भगवान की जय हो। सेंट के मारे ठिकाना नहीं हे, कहर, कहर। आके देखिन त दूल्हा तैयार हो बइठे। डेढ़ा कहय, मैं नी रहंव भई, ओकर कर कहय। ओ त पूरे सांप डेढ़ू लादे। विष्णु भगवान कथे, आहा हा हा, यहा काय? बर अनुहार बराती नाहीं, अउ हंसी करइहौं परपुर जाही। बोलो शंकर भगवान की। जय। एक काम करो, शंकर जी ल सुना के कहत विष्णु ह, का काम? हमर पार्टी थोड़ा अलग रहो, हमन लक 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 दूल्हा ल देखबे भूत ह, थोड़ा घुच के रहू भई, एकदम मिंझरा वाला मत हो। शंकर जी ल व्यंग करिस। हाँ, ताना मार। हाँ, शंकर भगवान कथे, हव भइया, तुमन ब्यूटीफुल हो, हमन वंडरफुल हन। तेकर ले तुमन थोड़ा अलगा के चलहू, हमर संग रेंगे बर हमू बलात हन। अउ बजइस भिरिंगी बाजा। कोन जाथे? शिव जी के संगी। शंकर जी कोन ला अपनाथे? जेला दुनिया वाला ठुकराथे, तेला शंकर जी अपन कर राखथे। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। गिरे परे हपटे मन, परे डरे मनखे मन। गिरे परे हपटे मन, परे डरे मनखे मन। मोर संग चलो जी, मोर संग चलो गा। मोर संग चलो जी, मोर संग। चुमावत तेकर सिगिर बिगिर मुहूं, पेट में मुहूं, पीठ में मुहूं, माड़ी मुहूं, कोनी, जग्गा जग्गा मुहूं। एक झन अइसे करत सूरदास। अब एक झन सिगिर बिगिर आँखी, एती ल देखना हे तेती देखत, एती ल देखना हे तेती, एके संग रे सब डहर ल देखत हे। बिकट। एको झन के गोड़ हाथ नइ हे, वो बेलन सहिन ढुलत आत। अउ एको झन के जग्गा जग्गा हाथ गोड़, एको झन अतका मोटा, अतका मोटा, अतका मोटा। अउ एको झन अतका पतला, अतका पतला, अतका, ओकर पत्ती ल गिन डारते, 1, 2, 3, 4, 5। बोलो शंकर भगवान की जय हो। बड़ा विकराल। अउ एक झन आहे, तेहा का करे? दिखे नहीं, वो बरात आहे, बरात जाय बर ते दिखे नहीं, अचानक भंग ले परे। परथे भूत, प्रेत, मरी, मसान, डाकनी, जोगनी, सब कुछ। देवता मन कथे, एक झन रहिस त तो हमन ला सोचे के लायक होगे रहिस, आ तो पूरा पार्टी होगे, कइसे करबो? शंकर जी कथे, सुनो, जइसे तुमन नेवता म आए हो, तइसने एहू मन नेवता म आए। तुमन ला अलगा के चलना हे त अलगा के चलो, लेकिन ये मोर गण, ये मोर संग बरात जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। तैयार होगे बरतिया। शंकर जी ल पूछिन, कामे जाबे जी? बरात कामे जाबे? त ओकर बइला बिहना ल तैयार होत हे। हाँ। शैम्पू मस्त पूरा, हाँ। मल मल के नंदी धोवई होय, हाँ? अउ सींग मन ल पेंटिंग करवाथे, खुर मन ल पेंटिंग, बड़े जान घाघरा बांधत। शंकर जी ल पूछिन, कामे जाबे बरात? बइला वाला हूँ, बइला म जाहूँ। त कइसनो गरीब रथे, शादी होथे त दूल्हा कार बुकिंग करथे नी, रोज के साइकिल में जाथे, लेकिन बरात जाए बर कार। शंकर जी ल किहिन, बने असन सवारी में चल ना। विष्णु भगवान कथे, ले ठीक हे, मोर गड़ूर में चल। आज गर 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 गर। शंकर भगवान कथे, तोर गड़ूर मोर कर आही ना, मोर पूरा कारोबार बिगड़ जाही। कइसे? मोर पूरा शरीर भर सांप, मोर पागी पटका ल तक सांपे ह धरे हे, बेल्ट बने हे नहीं, अउ तोर गड़ूर खड़े रही त रेंग दिही त मोर बाघ हम्बल ल कोन धरही? बोलो शंकर भगवान की जय हो। नीने ते गड़ूर हा तोर अउ बइला हा मोर। तैयार सब बराती। बइला खड़े होइस नंदी, चल बइठ, बइठ। शंकर भगवान बइठिस उल्टा। कइसे बइठिस? उल्टा। बइला के मुंह ओती अउ शिव के मुंह एती। पूछी डाहन सोझ अउ बइला के मुंह ओती। देखइया मन कथे, ये पगला गे हे का? रोज के सोझ बइठे भइया, बरात जाए बेर उल्टा बइठे। पूछिन, ते कार उल्टा बइठत? त शंकर जी बतइस, मूरख, मुझे जगत से नाता जोड़ना है, लेकिन मेरे पीछे नारायण को आना है। दूल्हा अघवाथे अउ बरतिया ओकर पीछू पीछू जाथे। त पीछू म बराती म कोन हे? स्वयं नारायण विष्णु, समस्त देवता। त मैं विष्णु ल पीठ करके जाहूं, तेकर सेती विष्णु के दर्शन करत जाहूं अउ दुनिया ल पीठ देखाहूं। बोलो शंकर भगवान की जय हो। संदेश का हे? जगत से नाता जोड़ो, लेकिन मन में झांकी भगवान की रखो और भगवान को देखो। बोलो राजा रामचंद्र की जय हो। शिव जी के बारात पहुंचिस हिमांचल नगरी, तहलका मचे। भूत प्रेत मरी मसान, जाहिर से बात हे, जे गांव में जही ते गांव में तहलका मचबे करही। लोग लइका के दुर्दशा हो, हपटत गिरत भागत, जो जियत रहे बरात देख। बात अस लाइन कर गई। वो तो बिन मुड़ी के मसान गे रहय बरात, बिन मुड़ी के मसान। अउ वो बिन मुड़ी के मसान ह गांव वाला ला पूछे, जेवनार डेरा कते कर हे कहा। बस्ती कोन कहा हे, कते धान ले गोठियाथे जी। बिन मुड़ी के मसान, अउ जेवनार डेरा कते कर हे कहा। त का गति होइस उहां? सियान मन अइन, सब लोग लइका ल समझाइन, मत डर्राव बेटा, शिव के गन हे, काकरो कुछ नहीं बिगाड़े। परघा के लेगिन, लेकिन मैना जब शिव के रूप ला देखे हे, रोए लग गे, हाथ से थाल छूट गे, लोटा के पानी गिर गे, मोर अतेक सुंदर बेटी, बुता बर नी दों दाई, नहीं दों। देव ऋषि नारद, सप्त ऋषि माता मैना ला ज्ञान दे लग गे। मैना, अरे ते मोह में मत फंसे, तोर बेटी बने बर नी आहे, जगत के कल्याण करे बर आहे। ये पिछले जन्म के शिव के पत्नी सती हरे, तोर भाग ल सहारा तोर कोख ले जन्म ले हे। ओकर जन्म जन्म के जोड़ी उही भोला हरे। जब सब समझाइन, माता मैना के मन के मैल धुल गे, पर्दा लगे रहिस ते खुल गे, तब शिव अउ पार्वती के शादी होइस। बोलो जगदम्बा मैया की जय हो।